ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि देश सिरिफ सरकार ले नइ, बल्कि प्रत्येक नागरिक के संस्कार अउ मूल्य ले मिलके बनथे। ओमन आज वाराणसी म जंगम बाड़ी मठ म श्री जगतगुरु विश्वाराध्य गुरुकुल के शताब्दी समारोह के समापन कार्यक्रम ल संबोधित करत रिहीन। ओमन किहीन कि नागरिक के रूप म हमर आचरण एक नवा भारत के भविष्य अउ दिशा ल तय करही। प्रधानमंत्री ह चंदौली जिला म पंडित दीनदयाल उपाध्याय स्मारक केंद्र ल राष्ट्र ल समर्पित करीन। श्री मोदी ह पंडित दीनदयाल उपाध्याय के 63 फीट ऊंचा प्रतिमा के अनावरण करीन। ये मौका म ओमन 1200 करोड़ रुपया ले जादा लागत के कतकोन परियोजना के शुरुआत करीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल काली रतिहा हार्वर्ड विश्वविद्यालय म राखे गे भारत सम्मेलन म शामिल होइन, जिहां आदिवासी बहुल राज्य के मुख्यमंत्री ल सुने खातिर लोगन मन बहुत उत्साहित रिहीन। श्री बघेल विश्वविद्यालय म लोकतांत्रिक भारत म जाति अउ राजनीति विषय म आयोजित चर्चा म हिस्सा लीन। अपन संबोधन म श्री बघेल ह किहीन कि कोनो भी देश के भूगोल ओ देश के अर्थव्यवस्था तय करथे। भूगोल, अर्थव्यवस्था अउ उहां के राजनीति, ये तीनों मिलके इतिहास बनाथे अउ ये सब ओ देश के संस्कृति तय करथे। जाति अउ राजनीति ल घलो इही संदर्भ म देखना चाही। ओमन छत्तीसगढ़ के आदिवासी के जिकर करत किहीन कि छत्तीसगढ़ म कतकोन जाति मन संगे संग रहिथे अउ प्रदेश के विकास म अपन योगदान देथे। ओमन ये बात म जोर दीन कि जाति मन ल जब तक राजनीति म पर्याप्त प्रतिनिधित्व अउ प्रजातंत्र म ओमन के अधिकार सुरक्षित नइ करे जाही, तब तक हमन उत्पादन के अधिकार अउ गौरवपूर्ण नागरिकता के लक्ष्य ल नइ पाय सकन। स्कूल मन म लइका मन के सुरक्षा अउ आपदा प्रबंधन के संबंध म राज्य के सब्बो विकासखंड शिक्षा अधिकारी मन ल रायपुर म प्रशिक्षण दे गीस। मुख्यमंत्री शाला प्रबंधन योजना के तहत ए प्रशिक्षण के आयोजन स्कूल शिक्षा विभाग डहार ले यूनिसेफ अउ अहमदाबाद के All India Disaster Mitigation Institute के सहयोग ले करे गीस। राजनांदगांव जिला के डोंगरगांव म ए दिन म लोक मड़ई अउ कृषि मेला के आयोजन करे जात हे। 3 दिन के ए मेला के शुभारंभ कृषि मंत्री रविंद्र चौबे ह करिन। ए मौका म ओमन किहीन कि खेती किसानी अउ किसान मन के बेहतरी बर प्रदेश म नरवा, गरवा, घुरवा अउ बारी योजना शुरू करे गे हे। कृषि मंत्री ह नारायणपुर म राखे गे कृषि मेला अउ प्रदर्शनी म घलो शामिल होइन। ए मेला के आयोजन रामकृष्ण मिशन आश्रम डहार ले करे गे हे, जेमा कृषि, पशुपालन, उद्यानिकी, महिला अउ बाल विकास जइसे आने-आने विभाग मन के योजना म आधारित प्रदर्शनी घलो लगाए गे हे। सुनइया मन ल बता देन कि समसामयिक विषय म आधारित हमर साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत केंद्रीय बजट खास तौर म किसान अउ कृषि क्षेत्र उपर केंद्रित रही। ए बजट म बछर 2022 तक किसान मन के आमदनी दुगुना करे के लक्ष्य राखे गे हे। ए बारे म अउ जादा जानकारी ले खातिर आकाशवाणी समाचार ह गोठबात करे हे राज्य के पूर्व कृषि मंत्री अउ किसान नेता चंद्रशेखर साहू ले। ए गोठबात के प्रसारण आज रतिहा 8:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले होही, जेला प्रदेश स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। राजनांदगांव म आज ले 78वीं महंत राजा सर्वेश्वर दास स्मृति अखिल भारतीय हॉकी प्रतियोगिता शुरू होगे हे। अंतर्राष्ट्रीय एस्ट्रोटर्फ हॉकी स्टेडियम म 24 फरवरी तक चलइया स्पर्धा म देश भर के जाने माने 20 टीम हिस्सा लेवत हे। एखर उद्घाटन कृषि मंत्री रविंद्र चौबे ह करिन। अउ अब थोरकुन समाचार सार म। भिलाई के एक ज्वेलरी दुकान म करोड़ों रुपया के चोरी के खुलासा करइया दुर्ग पुलिस के टीम ल गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह 5 लाख रुपया इनाम देके घोषणा करिन। नवा रायपुर के जंगल सफारी म पर्यटक मन ल सैर कराए के दौरान बघवा मन ल उकसाए अउ ओमन के वीडियो बनाए के आरोप म तीन कर्मचारी मन ल निलंबित कर दे गे हे। राजिम माघी पुन्नी मेला म आज बिहनिया एक साधु के शव महानदी म तैरत मिलिस। ए साधु राजिम के बूढ़ादेव मंदिर के पुजारी बताए जात हे। जानकारी मिले के साथ ही पुलिस मौका म पहुंच के जांच शुरू कर दे हे। राज्य सहकारी दुग्ध महासंघ ह देवभोग दुग्ध उत्पाद मन के श्रृंखला म अब डेयरी व्हाइटनर, कुकीज अउ प्रोटीन ड्रिंक गटगट बाजार म उतारे हे। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह ए उत्पाद मन ल लॉन्च करिन। अउ दंतेवाड़ा जिला म भांसी थाना क्षेत्र के मोलसनार के जंगल सुरक्षा बल अउ माओवादी के बीच मुठभेड़ होए के खबर हे। पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह बताइन कि ए घटना म कोनो हताहत नइ होए हे। मौका ले पिट्ठू अउ दूसरा सामान जब्त करे गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सरावत हे। जय जोहार।